मकान सा था, वहाँ बैठा दिए थे हम उस मलेज का। अच्छा। हाँ। फिर उसमें आगे फिर कुकर के रहे? वहाँ ते जी फिर अपना मतलब कि थोड़ा सा दूर, मतलब कि घंटा 1.5 घंटा पैदल चल गया। अच्छा। ओठे ते जी फिर एक मतलब कि फिर 1 घंटे की मतलब किश्ती सी, मतलब नहर सी है जी, छोटा सा मतलब खंड कह दां जिस तरह आपां। आहो। छोटी सी खंड की तरियां थी जी, अपना उसमें एक छोटी सी किश्ती थी। आहो। आठ अक नौ जने थे हम, तो उसमें बैठा के फिर उसने वो मतलब कि उनका दूसरे देश में पार करवा दिए हम। वाह, उसका मैं चल हाँ, मैं चली गई जी वा। अच्छा। फिर अपना किनारे, हाँ, बस, बस जी, न्यू ला लो जी, अपना वो कह दिया करां। आहो। बस अपना फिर ओठा उसने पार करा के वहाँ ते फिर हम जी अपने एक डोंकर के घर बग गए थे, मतलब डोंकर का घर था जी ग्वाटेमाला, वहाँ चल गए थे हम। अच्छा, वो भी एक देश है? हाँ, वहाँ भी एक देश है जी। अच्छा, फिर उसके घरां कितने दिन तक रहे तम? उसके घर में वैसे तो 2 से 3 दिन रहो जी, पर वही बात है जी, लक माड़ा लेकर चल रहे थे जी, ओठा हम जी 10 से 12 दिन ओठा रहे। 10 से 12 दिन तक? हाँ। और इतने दिन ओट लिए तमने? बस। मतलब, अपने देश की अलग बात है, हरियाणा की अलग बात है। बाहर देशां में तो न्यू कह देवे हैं 2-3 दिन में एक भाई ये के ये लड़ाई में, मतलब उनका घर लुगाई भी होगी कोई। बस जी, बेरा के जी लड़ाई भी मच जा जी, पर उनका बिजनेस है जी, ये काम कर रहे जी इस चीज पर, उन्हें हमारे दिन के हिसाब ते पीसे मिला थे जी। अच्छा, मतलब, पर बंदे, अच्छा, उसने राखण के पैसे मिले थे? हाँ, उन्हें राखण के पीसे मिला थे। वैसे ही रहे थे तम उनके? नहीं, नहीं, नहीं जी, वैसे राखण के पीसे मिला जी उन्हें। ओहो। म्हारे ते पहले और भी जाकत पड़े थे जी, ओठा म्हारे ते बाद भी आ गए थे, तकरीबन जाकत हो गए थे ओठा के जी 50-80 जाकत हो गए थे उस कल्ले बंदे धोरै जी। अच्छा। हाँ जी। और फिर 10 दिन तम ओड़े रहे, ओड़े? हाँ, 10-12 ओड़े खाया पिया जी। अच्छा, हाँ, फिर इतना उनने कुछ कहा कोई न्यू कि भाई कब जाना है, कब नहीं जाना था? बस जी वही बात है जी, भाई अपना कल ना जाना है, आज जाना है, मतलब कि अपना न्यू कहता थे भाई थारे एजेंट ने पेमेंट नहीं करी, ये नहीं करया, कदी कुछ कहता थे, कदी कुछ कहता थे। अच्छा। ज्यादा हम भी नहीं पूछ सका थे जी उनते। सारे एक ही जगह लुटा रखे थे तम ओड़े जुकर मैं? हाँ जी, बस जिस तरह कमरे हुआ जी, कमरे में अपना पड़े जी, अपना एक कमरे में ही पड़े थे जी ओठा सारे। फिर 10 दिन बाद ओड़े तक कित गए फिर? फिर ओठे ते जी मतलब ट्रालो हुआ, जिस तरह ट्राले में बैठा के भेज दिए थे, मैक्सिको के बॉर्डर पर बग गए थे ओठा। फिर बॉर्डर तो नॉर्मल ही क्रॉस हो गया था जी, किसी ने रोके टोके है नहीं। अच्छा। एक डोंकर से नहीं करा दिया था। मतलब के कुछ था ओड़े बॉर्डर क्रॉस कराया, जुकर पहाड़ी था, कुकर के था वो, क्रॉस कुकर के वो? ओठे भी एक नहर थी जी, ओठे नहर ही क्रॉस करनी थी, मतलब कि पुल से पे नहीं, नहर क्रॉस कर दी थी जी। अच्छा, बस वही बॉर्डर? उन देशां का बॉर्डर का यू हिसाब है, जिस तरह अपना इंडिया और नेपाल का है नी जी। आहो। इस तरह ही है, मतलब कि कोई रोक टोक नहीं है वहाँ, छोटे छोटे देश है जी, उनमें कोई रोक टोक नहीं है जी। अच्छा। हाँ, अगर जो ना समझ में आ जाए जी, यो बंदा भाई कहीं अदर कंट्री का है, तो वहाँ रोक ला टोक ला। फिर वो डोंकर हुआ जी, वहाँ डोंकर हमने तरीके ते इसी हिसाब ते लेकर चला, उन्हें बेर हुआ भाई उरे को फायदा है या उरे को फायदा, वो हिसाब ते लेकर चला जी। अच्छा, ओड़े भी थारे कपड़े कुपड़े चेंज कराए थे कि भाई आड़े के लागने चाहिए? बस ना जी, कपड़े कुपड़े चेंज कराए नहीं। आहो। बस ओठा तो अपना बस न्यू मैक्सिको ही पहुंच गए थे जी, ओठा फिर अपना गड्डी में बैठा कर जिस तरह उनका जो जहाँ ले जाने हो जी ना, वहाँ ले गए थे जी म्हाने। अच्छा, मतलब फिर वो होटल में ले गए थे जी। मैक्सिको पहुंच गए तम? हाँ, मैक्सिको पहुंच गए थे। फिर मैक्सिको पहुंच कर होटल में गए सीधे? हाँ जी, होटल में गए थे सीधे। अच्छा, ओड़े कितने दिन रहे फिर? होटल में जी, मतलब कि वहाँ ते जी फिर हमना एक कैंप में जाना हुआ, इमिग्रेशन सेंटर पर जी, वहाँ ते हमना कंट्री आउट मिला, जिसके बेस पर हम वहाँ ते टिकट करा के बिल्कुल बॉर्डर तक जाओ जी, क्योंकि मैक्सिको बहुत बड़ा देश है जी, अपने इंडिया ते तो बहुत बड़ा देश है जी, अपने इंडिया ते भी हो। तो वहाँ जी हम कैंप में गए थे। कैंप में हमने तकरीबन तकरीबन 30 से 31 दिन लग गए थे जी। कैंप में जान तक? मतलब कि कैंप में रहे थे हम 30 से 31 दिन जी। कैंप में रहे 30? हाँ, 30 से 31 दिन मैक्सिको के कैंप में रहे जी हम। अच्छा, ओड़े मतलब किसका कैंप हुआ वो? वो मैक्सिको वाला का कैंप हुआ जी, वहाँ म्हारे ते कंट्री आउट बना के देवा। अच्छा। तो जिस हिसाब से वही बता रहे जी, पब्लिक घणी ज्यादा थी वहाँ पे। इंडियन अपना तकरीबन तकरीबन जी, मेरे हिसाब से जहाँ तक मैं, आहो। 1000 के आसपास इंडियन था जी अपना। अच्छा। हाँ जी, इतने इंडियन था जी अपना, मतलब ये हरियाणा, पंजाब आहो। और राजस्थान के भी बंदे थे जी। आहो। और कुछ यूपी के थे जी, और कहता जी अपना हरियाणा पंजाब ही जावा, ऐसी बात नहीं है। गुजरात भी बहुत ज्यादा जावा जी, गुजरात तो वैसे फैमिली के साथ जावा जी, हस्बैंड वाइफ बच्चे बड़े सब। अच्छा। गुजरात भी बहुत बंदे थे जी, गुजरात के भी। फिर वो 30 दिन लग ओड़े रहे, खाए पिए सारा ओड़े हाँ जी, सिस्टम। हाँ जी। आपने खुद के पीसे तक करया ओड़े? बस जी, ओठा जी, मतलब कि खुद का ही करना आ जाता जी, मतलब कि मैंने बोलो जिस टाइम सी रोटी देता था जी वहाँ, मतलब कि रोटी में होया करता जी, जो आप काली चाय पी ला, वो बिना दूध वाली, आहो। एक गिलास काली चाय का जी, और अपना एक दो बिस्कुट देता था जी, वो रात की रोटी होया करती जी। दो बिस्कुट? दो बिस्कुट जी। बस, या रोटी? हाँ, या रोटी और सवेरे? बस सवेरे जी, अपना सवेरे मतलब कि वहाँ न्यू ला लो जी, मैदे की कच्ची रोटी होया करती थी, उन्ना वो सा चून चान का तो बेरा नहीं जितना। आहो। मैदे कच्ची की रोटी होया करती थी, वहाँ देता थे जी। आहो। और कच्चे आलू है बाल के देता थे, बस अपना ले जाओ। भाई भरा हो भरा, नहीं भरा नहीं सही। अच्छा। अपना जो तो क्यों फिर आप खुद के उसके तै भी खांदे होंगे, खुद के रुपया तै भी? बस जी, फिर खुद के तै रुपया तै ही खाणा पड़ा जी। अच्छा, अपना यो ही मिला था? हाँ, वो मिला ही यो था। हाँ, मैं उनकी तरफ से तो यो ही मिला था जी। अच्छा, ठीक। फिर जी वही बात है जी, अपना भी पैसा कितना खर्च करेंगे जी, जो अपना पैसा खर्च कर दिया जी, फिर कल और भी तो जरूरत पड़ सका करे। तो इसी तरीके से जी लिमिट में चलना था जी, बाहर ते थोड़ा मोड़ा कुछ अपना उरे परे ते भी कंटीन वगैरह में ते ले ला थे, कंटीन हुआ जी उनमें, ऐसी बात नहीं है। पर वही बात है जी, पैसा ज्यादा खर्च नहीं कर सकते नहीं। फिर और अलग आप अपने धोरे कितने रुपये लेकर चले थे घर तै? मैं एजेंट देवा जी, मेरे एजेंट ने मेरे ते जी 1000 से 11, मतलब 1100 डॉलर कुछ आसपास इतने दिए थे जी। अच्छा, जब ओड़े लग 30 दिन रुके आप मैक्सिको कैंप में, कितने रुपये बच गए थे आप धोरे? वहाँ तक तो जी मतलब कि और मंगवाने ही पड़ गए थे जी, मतलब कि यही कुछ 50 या 100 डॉलर पड़े होंगे जी, कुछ जी, मैं इससे ज़्यादा नहीं। अच्छा, हाँ जी। मंगवाने पड़े थे। हाँ। फिर उसके बाद आगे प्रोसीजर कुकर रहा? मतलब वहाँ ते जी कंट्री आउट मिलने के बाद हम बॉर्डर पर चले, मतलब हाँ, मिल गया जी, बाहर बग गए, होटल में बग गए, होटल वाले बंदे ने हमारी टिकट करा के हम मतलब कि बॉर्डर पर भेज दिए थे जी, जहाँ मतलब इन्होंने कहा था जी भी मैक्सिको का बॉर्डर और अमेरिका का बॉर्डर है। अच्छा। वहाँ ते हम दीवार कूदे थे जी, फिर रात ना तकरीबन 2 बजे। 2 बजे दीवार कुकर के कूदनी हो, मतलब पूरी दीवार हाँ, मतलब दीवार मतलब कि जी एरिया का जगह है जी, मतलब कि कड़ी कड़ी तो टीन टीन लग रही जी, कड़ी दीवार भी नहीं है, कड़ी तारा तारा लग रही। अच्छा। मतलब कि उन्होंने जी ज़्यादातर बहुत जगह तो कवर कर लिया, मतलब कि बड़ी दीवार बना दी, 24-24, 25-25 फुट की बना दी जी। अच्छा। हम 24 फुट वाली पे ने क्रॉस करे जी हमने। अच्छा। हाँ। तो ओड़े दीवार लग पहुंच गए आप, दीवार लग कितने बंदे पहुंचे थे आप? मतलब पहुंचना तो जी बहुत पहुंच रहे थे, पर सब अपने अलग-अलग एजेंट के हों जी, कोई किसी का, कोई किसी का। एजेंट भी बहुत हैं जी, मतलब कि थोड़े नहीं है जी। ठीक, ठीक, हाँ। तो हम जो अलग एजेंट के थे जी, हम अपना पहुंच गए थे, मतलब कि हम भी यही थे जी, 13 जने थे जी हम उस टाइम। अच्छा। जी, हमने दीवार कूदी जी। आप कुदा दिए थे? हाँ जी। मतलब कि बस न्यू जी, उरली साइड तो ना पैड़ी ला रखी जी, परली साइड अपना मतलब कि थोड़े इतने मोटे मोटे पाइप से हो जी, उन पे ने घिसर सी के उतर गए थे जी, अपना उठा आगे अमेरिका की साइड। अच्छा। उतर दिया अपना, बगदे रहे जी, बगदे रहे, आगे अपना पुलिस पावा ही है जी, मतलब कि उन पे एक किस्म ते सेंसर लग रहा, के लग रहा, के नहीं लग रहा, कुछ नहीं बेरा। हाँ। पर उठे की अमेरिका की पुलिस ना, मतलब कि सेकंडों के हिसाब ते न्यू पता चल जा, हाँ, भी इस एरिया में इतने बंदे और इस टाइम कूद गए। कूद गए। तो मतलब कि वहाँ 5 मिनट के अंदर अंदर मतलब कि पकड़ के ले जाए। हाँ, मतलब पकड़ के ले जाए। जुकर आप ओड़े कूदे, पाइप बताओ परली साइड, हाँ। नु पाइप पे तै सरक के एकदम नून पड़े, जब पुलिस आ गई थी, ठीक है? मतलब कि हाँ, जब साले उतर दी बगे और आले मतलब कि जोर मार का 2 या 4 मिनट बगे होंगे, आहो। बहले इतनी देर में पुलिस आ गई थी। अच्छा। हाँ जी। तो फायरिंग वगैरह करी? नहीं, नहीं जी, वो फायरिंग वगैरह नहीं करते जी कुछ भी, वो मतलब कि झूठ कह दूँ ना, वो मारपीट करते हैं, वो, अच्छा, अपना प्यार ते आवा है, वो अपना कह दें, हाँ, भी अपना रुक जाओ, अपना, हाँ, भी हाथ खड़े कर लो, जिस तरह जी तनिया वगैरह ले जाए जी, वो कुछ भी रहन नहीं देंदे। अच्छा। खाली कहता भी एक कपड़ा कर दो अपने शरीर में, जिस तरह अगर हमने कमीज या गेला कोटी पहन रखे तो भी कोटी काढ दो, कमीज रखो। अच्छा। जूते की तनिया या कोई कोट या जैकेट की तनिया हो जी, अच्छा। मतलब कि सारी कढ़वा ला जी, तनिया तुनिया कुछ नहीं रहन देंदे। ये हाथ हूथ के कड़े कुड़े सब कड़े, तागे सब ले ला जी वहाँ। सब निकलवा सब निकलवा ला। थारे भी सारे निकलवा लिए? हमारा सारा कुछ ले लिया। और फिर निकलवा के फिर आगे? आगे वहाँ चौकी में ले जा जी, चौकी हुआ मतलब उनकी। आहो। तो वहाँ चौकी में ले जा जी, वहाँ ले जाके अपना यहाँ गुंठा गांठा लगावा, आंखा स्कैन करा, बोले इंडिया ते आया, बोले हाँ, इंडिया ते आया, के नाम है भाई? साहिल नाम है। आहो। बस ठीक है, चलो अपना बना के जी, फिर एक आईडी बना दा जी हमारे वहाँ, मतलब कि जैसे अपना आधार कार्ड हो कुछ हुआ, तो वो आईडी हो जी, उसने एलियन नंबर कह दा। Alien number? हाँ। आहो। तो वो नंबर मिल जाए जी, मारते वहाँ छोटा हा कार्ड दे दा, बोला यू थारे पास अपने धोरे रहना चाहिए। आहो। भाई ठीक है जी, हम अपने पास रखेंगे। अच्छा। वहाँ ते जी फिर मतलब कि चौकी में ते मतलब कि कोई कहता जी 2 दिन, कोई कहता 3 दिन जी, मतलब रखा 3-4 दिन है जी, लेकिन हम वहाँ पर तकरीबन तकरीबन 30 दिन रहे थे जी उस चौकी में। 30 दिन तक? हाँ जी, 30 दिन तक रहे थे जी। 30 दिन के कुछ करा था हमने चौकी में? बस 30 दिन जी, एक कमरा जी, कमरे में हम जी तकरीबन तकरीबन 30-40 जने थे जी। मतलब ऐसा टाइम आ रहा था उस चौकी में हमारे पास, मतलब कि इब मैं बैठ गया, इब तू खड़े हो जा, मतलब कि बैठने की भी जगह नहीं थी जी पूरी। अच्छा। भाई, इब तू खड़े हो गया, मैं बैठ जूं 10 मिनट, और इब तू भाई मैं बैठ गया, इब तू खड़े हो जा, मतलब कि इतना भीड़ा कमरा था? मतलब भीड़ा क्या जी, खुला घणा तो, खुला तो था जी, पब्लिक इतनी भर रखी थी जी उसमें। आहो, पब्लिक मतलब पब्लिक इतनी हो रही थी जी, हाँ, उस टाइम पब्लिक घणी हो रही थी, इतनी पब्लिक भर रखी थी ना। हम तकरीबन जो 30 दिन रहे जी हम उस कमरे के अंदर। अच्छा। हाँ जी। और फिर 30 दिन के बाद कित गए फिर, कुकर के करा गए? 30 दिन के बाद जी फिर हमने वो एक कैंप में ले गए थे, एरिजोना कैंप है जी। एरिजोना। फिर वहाँ ले गए थे हमने जी, 20-22 दिन हम वहाँ पर रहे। अच्छा। वहाँ ते भी फिर एक और कैंप आ जा जी अपना, उसका मिसिसिपी का कैंप आ जा जी। आहो। वहाँ फिर हम तकरीबन 1 महीना रहे जी, वहाँ हमारी बयानबाजी हुई थी। अच्छा। हाँ जी। के कुछ बयानबाजी हुई, मतलब के कुछ पूछा? मतलब बयानबाजी यही हो जी, क्यों आया, किस तरह आया, तो मतलब कि जो एजेंट अपना सिखा का भेजा जी, भाई नू नू जाके कह दियो। तो भाई हमने उस हिसाब ते कह दा जी, भाई हमने उठा खतरा था, ये था, वो था, उस हिसाब ते हम अपना उठा बग जा जी। अच्छा, फिर तो हमने जो बयान बुयान दे दिया, उसके बाद उन्होंने के करा? तो बस जी उसके बाद कुछ नहीं जी, उसके बाद अपना यो बोले भाई अपने रिजल्ट का इंतजार करो। तो उन्होंने फिर अपना थोड़े दिन बाद जी, मतलब कि बता रहा मैं अपना, उन्होंने एक किस्म से ट्रंप ने एक रणनीति एक बना रखी थी जी, भाई ये बंदे वापस भेजने हैं। आहो। तो जी ना जो हमने उनते कहा, तो उन्होंने हमारी बात पर वो नहीं करया, मतलब कि अमल नहीं करया। भाई बोले, भाई ना, हमने थारी बात पर भरोसा नहीं है। आहो। इब भाई थम इसते आगा जाओगे कैंप में, अगर जज ना थारी बात सही लगी तो ठीक आ, ठीक। नहीं तो भाई अपना नहीं सही। तो बस फिर मैं उससे अपना कुछ टाइम बाद जी म्हाने वो दूसरे कैंप में ले गए जज के पास। आहो। वो उठा फिर म्हारी इस चीज़ को ना अमल नहीं करे, बोले ना भाई मन्ने थारे पर भरोसा नहीं, ये नहीं, वो नहीं। आहो। तो अपना उसने म्हारे पर डिपोर्टेशन की मोहर ला दी थी जी, भाई थम 5 साल उरा आ नहीं सकते वापस, अच्छा। और थम अपने इंडिया जाओ वापस। ठीक है। हाँ, तो वहाँ हमारे पर, मेरे पर जी 10 अक्टूबर ने लगा दी थी जी मोहर इस चीज़ की। अच्छा। हाँ जी। फिर ओड़े जेल में कितने दिन रहे तम? मैं जी मतलब पूरा नेट 1 साल रहा जी मैं जेल में, मतलब कि मोहर लगने के बाद भी मैं लगा लो जी अक्टूबर के बाद। जुकर मान ले मोहर लगा दी, हाँ। फिर उसके बाद तमने के कुछ करया या फिर तम मोहर लगाने के बाद जेल में डाल दिए थे? नहीं जी, मतलब कि वैसे तो जेल में ही रखा जी, मोहर लगने के बाद भी हम उसी जेल में थे जी। आहो। अपना उठी पड़े रहे जी, अपना अपील अपूल लाई जी, अपील हमारी फेल करदे रहे, वहाँ हम लांदे रहे, वहाँ फेल करदे रहे। और जी अपना फिर मतलब कि ओठी राखे गए म्हाने। अच्छा। हम ओठी रहे जी अपना, हम फिर ना तकरीबन फिर मैं मई में डिपोर्ट करया जी, मई में भेज्या जी मैं वापस उन्ना। अच्छा, मई में आए आप। कितनी तारीख ने? मैं आया था जी 19 मई ना, मतलब कि मैं अपना अमृतसर उतर गया था जी। अच्छा। हाँ। तो फिर 1 साल बताओ आप ओड़े रहे हो जेल में, तो ओड़े जुकर अपनी जेल है, अपनी नॉर्मल बेरा है कि भाई 10 बजे सुबेरे या 11 बजे टेम होवे है कि भाई छोड़ दे है कैदियां ने या फिर हवालाती जो भी है, और वे खुले में हांडे है 12, 1, 2 बजे लग, और ओड़े भी नुए सिस्टम है या फिर ओड़े का कुकर के सिस्टम है? 1 साल में तो आपने बहुत कुछ देखा ओड़े। बस पता है कि जी, हर जेल का अलग-अलग रूल रेगुलेशन है जी, हर किसी में किस तरह जी, आप किसी में किस अलग-अलग में रहे हो या एक के में रहे हो? नहीं जी, अलग-अलग हो जी। मेरे गेल के थे जी, वो अलग-अलग में बग्गे थे जी, मैं अलग में जा रहा था जी। अच्छा। हाँ जी, अलग-अलग जेल हो जी, मतलब कि एक स्टेट के अंदर भी नौ-नौ जेल थी जी, उठा नौ-नौ 10-10 जी। अच्छा। हाँ जी, मतलब देख लो, जिस तरह कैलिफोर्निया में 10-12 जी, ठीक है। मैं लुसियाना में था जी, लुसियाना में नौ जेल थी जी। आहो। तो मैं जी विन करेक्शन थी जी मेरी जेल, ठीक। जिसको थी जी, मैं उसमें था। अच्छा। तो मतलब कि जी उनका अपना था जी, कदी-कदी तो बाहर काढ़ दा थे। आहो। बाहर भी मतलब कि जाल लगे रहो जी, सारा अपना कवर हुआ जी, सारा जाल को हुआ जी। ठीक है। इस तरह जाली हो जा जी अपनी। हाँ। उसमें थी जी, उसमें अपना काढ़ दा थे जोर मार का घंटा, 2 घंटा। आहो। बस ज्यादा तो काढ़ा नहीं थे जी, बस अच्छा। इतने ही काढ़ा थे जी। इतने काढ़े थे। और एक कमरे में कितने जने ने रखे थे? बस जी, वो भी उनकी अपने बैरक है जी, मतलब कि हमारी बैरक में हम तकरीबन 40 से 44 जने थे जी। अच्छा। एक उसमें जी अलग-अलग देशा के, हाँ जी, मतलब कि नू नी जी इंडिया के, अच्छा। अलग-अलग देशा के बंदे थे जी उसमें। और जुकर खाना पीना अपना सही मिल जाता ठीक टाइम पे या फिर कुकर के मिला था? बस जी उनकी यही चीज़ थी जी, मतलब कि जिसते मतलब कि म्हाने तंग कर सका थे, मतलब कि सवेरे का खाना सवेरे 3 बजे ठा के दे रहे थे जी। अच्छा। हाँ जी, और दोपहर का खाना 10 बजे। अच्छा। फिर रात का खाना जी, मतलब कि नू लगा लो 4 बजे खाना देता थे जी। और सवेरे 3 बजे मतलब कमरा में दे के जाया करदे या फिर आपने बाहर बुलाया करदे? ना जी, उन्हें एक हॉल बना रखा था जी, वहाँ जाकर खा के आनी पड़ा करा थी जी। अच्छा, हाँ, और उठ मतलब जा करदे सारे 3-3 बजे जुकर मान ले, या फिर घंटी घुंटी बजाया करदे कुछ? बस जी, वहाँ भी रुक्का पाया करा थे जी। आहो। फिर एक पेट भी कह ही देवा जी, पेट हाँ। मतलब कह दा भाई उठ भाई चलो खानी है रोटी तो। फिर तम अपने रुपया की भी खाया करदे कुछ, मतलब ओड़े जुकर मान ले अपना याड़ा जेला में अपने रुपया का कुछ भी ले सका है सामान। हाँ जी, ऐसा भी था जी, मतलब सीन अपने पीसे का भी हम सारा कुछ ले सका करते जी, मतलब कि मैगी मुगी। जो वो एलियन नंबर हो जो एक आईडी है जी, आहो। मतलब कि जिस तरह जी मैं अपने घर आऊँ, मैं अपने घर के फोन करके दे दूँ भाई, मतलब नू नू करके भाई या एलियन नंबर है मेरा, और पीसे भेज दे। तो जी मेरा भाई, मेरा बाप अपना मतलब जिस जो भी है जी, मतलब वो करता था जी, अपना बाहर का कोई भी बंदा हुआ, उस पर कहता था भाई ला यू छोरे पे या चीज़ भेज दे, पीसे भी मैं तेरा उरा इंडिया भी दे दूंगा करा तेरे, आहो। और तो उठा भेज दे। अच्छा। तो उस तरह एलियन नंबर है जी, वो एक किस्म ते खाता नंबर कह लो, आधार नंबर, एक किस्म ते ये चीज़ समझ लो, तो उसमें हमारे पीसे आ जा करा थे जी उठा। अच्छा। हाँ जी। तो आप भी नुए मंगवा ल्या करदे? तो हम भी हमने पीसे मंगवाया करा थे जी उठा। यो। और फिर उसके बाद जुकर मान ले आप और भी दोस्त दास्त बन गए होंगे, हाँ, हाँ जी। और उनकी गेला भी कुछ, मतलब टोटल घटना तो कितने जने गेला घटी? तीन चार जने तो आपने बताए हैं, और भी कोई था? घटना तो जी तकरीबन मान ले, जुकर मैंने शुरू में बताया है कि भाई बहुत सारे लोग हैं, जावा तो है, लेकिन उनके लिए कुछ इसी घटना घट जाए कि भाई वे ओड़े तो गायब हो जाए या मर जाए, कुछ ऐसा हो जावे है। जो आपके भी दोस्त बन गए होंगे, 1-1.5 साल ला लो आपने ओड़े हांड के आए हो आप, तो आपको कोई करीबी दोस्त गेले भी कुछ ऐसा घटा? भाई देखो जी, म्हारे करीबी गेलो तो किसी गेलो ऐसा कोई मतलब हादसा होया नी। मतलब ये है जी, हौसला होणा चाहिए बंदे में, मतलब होंदा भी नी है जी, मतलब एक बंदे में थोड़ा सा वो हुआ जी, कोई चक्कर नी है जी, कश्तियां जी तो थोड़ी मोड़ी चलदी रहवै जी। जिसको होणा जी देखो तो उरा भी हो जाएगा। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है जी, नू कहता जी, नू नी, नू नी, होणा तो उरा भी हो जाएगा जी। हाँ, पर नू जी थोड़ी कश्ती आवा, तो वो हमना भी देखी है जी, हमना झेली है जी। तो वही है जी, वो तो सब पावा जी, सब ना देखी है जी, मतलब कि ये बात है। टोटल जी आप जिस दिन आड़े तै चाले थे अर ओड़े कितनी तारीख ने पहुंचे, मतलब टोटल कितना टाइम लग गया आपने? देख्या तो होगा टाइम टूम आपने। मैं जी उड़े ते 19 फरवरी ना चढ़्या था। आहो। मैं कूद्या जी फिर 31 मई ना दीवार। ठीक। और 31 मई ना दीवार कूद गा जी, फिर नू ला लो जी, मैं अगले साल की 19 मई ना फिर मैं वापिस इंडिया आया जी, मतलब एक साल अंदर है जी। अच्छा। और 3 से 3.5 महीने मेरे ते जाने में लग गए थे। अच्छा, वकील वकाल करे आपने उड़े, वकील? हाँ, वकील करा ही है जी, वकील। फिर मतलब कुछ वो नहीं होया? ना, बस कुछ नहीं होया जी, मतलब कि एक जज के हाथ में हो जी, वकील भी क्या कर लेंगे, वकील तो अपना पीसे लेवा जी, कहता यूं कर देंगे, वो कर देंगे, होना आना कुछ नहीं होंदा जी। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब हमारे टाइम एक नीति बनी थी, भेजने ही है वापिस, चाहे कोई जज हो, चाहे कोई वकील हो, चाहे कोई हो जी, उन्हें बस भेजने थे। फिर आप घरां आ गए, इब बताओ आप घरां आए पाछे सब तै पहला आपने नू नी आई कि भाई मैं अपने उस एजेंट ने पकड़ूं या उस छोरे ने पकड़ूं, भाई पूछूं उसते? बस जी, एजेंट ने तो के पकड़ना जी, बस न्यू आ, पहला तो अपने आप ही औखा हो जा जी सांभना, मतलब कि न्यू हो जा जी भी घरां के मुंह लेकर जावेंगे, भी भाई इतना नुकसान हो गया, इतना टाइम खो गया, बल्ले तो इसी चीज़ ते बाहर नहीं निकल पाते हैं जी। हाँ, फिर न्यू आ जी, देखो एजेंट पा भी अपना न्यू आ जी पकड़ ला कुछ, अपना के तो पकड़ना, के नहीं पकड़ना जी, उनका भी बस अपना, वो तो अपना कुछ ही नहीं कह सकते उन्होंने तो जी। आपके मम्मी, आप कितने बहन भाई हो? हम पांच बहन भाई हैं जी। दो भाई, तीन बेबे हैं? हाँ जी। अच्छा, और मम्मी पापा के काम करा आपके? जी, फादर साहब तो है नहीं, फादर साहब मतलब डैडी तो है नहीं। अच्छा, मम्मी अपना हाउस वाइफ ही है जी। अच्छा, जो बड़े भाई है, बड़े भाई है क्या? हाँ, बड़े भाई है, बड़े भाई है। के काम करा? खेती करा जी। मतलब घर में कोई वो कोनी, गवर्नमेंट जॉब वगैरह? ना जी, कोई या फिर प्राइवेट जॉब? ना, गवर्नमेंट प्राइवेट कोई नहीं, बस खेती करा जी। हाँ। तो आपका नू कुकर आई कि भाई मैं विदेश में चला जाऊंगा नू? बा हालात ना देख के आई जी, मतलब कि में थे आप जब आपका दिमाग में आई थी? कौन सी क्लास में? मतलब आपने स्टडी कितनी कर रखी? मैं प्लस 2 जी, मतलब 12th कर रखी जी मैंने। अच्छा, अच्छा। मतलब ये तो यही है जी, देख का जी, मतलब कि घर कानी देख का जी, कानी देख का जी भी नौकरियां का बन नहीं रहा जी कुछ, मतलब कि बच्चे इतने पढ़ रहे हैं जी, वो भी न्यू फिरने लग रहे हैं जी। हमारे बरगे तो फिर भी मिडिल थे जी, मतलब कि इतना नहीं थे होशियार, क्यों झूठ कहता जी। तो फिर मतलब माना यही चीज़ देखी जी भी अपना भी उरा तो नहीं कुछ बनता साहिल, भी घर कानी देखना पड़ा जी, पीछे देखना पड़ा भी, आगे भी मतलब खर्चे बढ़ते जान लग रहे हैं। उस हिसाब ते यू कदम ठाया था जी भी बाहर बग जाएंगे, दो पीसे हो जाएंगे, भी घर के ना भी थोड़ा सा किसी चीज़ की मतलब सपोर्ट कर सकेंगे, हेल्प कर सकेंगे जी। पर वही बात है जी, ऊपर वाले ने नहीं सुनी यार, अपना जी नहीं कर पाए जी हम तो, और धक्का ही। तो छो म नहीं आए होंगे तम, आप घर आए, अरे एकदम आंदे आपके मम्मी पापा ने गुस्सा नहीं करया होगा, छो म नहीं आए होंगे कि भाई? हालांकि देखो छो म तो के है, घर के ने तो खुशी नू बनाई होगी कि भाई हाँ हमारा बेटा इतने दिन बाद सुरक्षित आ गया, क्योंकि बहुत कम चांस होया करे ओड़े तै सुरक्षित आना। तो सबसे पहला रिएक्शन के रहा था आपकी मम्मी का आपका आंदे? बस जी घर के रिएक्शन तो यू ही हो जी भाई, पीसा तो देखी जाएगी, पीसा तो आनी जानी चीज है भाई, मतलब कि हमारा छोरा ठीक ठाक आ गया। हाँ, हाँ। मगर किसी चीज में मतलब कि या चीज थे जी भाई, चलो नहीं था तो नहीं था जी, बाकी वही बात है जी भाई, चलो हमारा छोरा ठीक ठाक आ गया, घर की यही बात थी जी भाई। अपना भाई तू भी भूल जा, जो हो गया हो गया, और भाई अपना छोड़ भी अपना, चलो भी हमारा छोरा तो आ गया सुख शांति कर। इब कौन सा नंबर पर ट्राई करोगे आप? देखो जी, नंबर या एक नंबर? वो तो जी देखो टाइम की बात है जी, वही बात। मतलब ट्राई जरूर करेंगे अभी। ट्राई तो करन, मैंने क्या कहा जी, मतलब कि पहले एक शौक हो जी, मजबूरी होगी जी। अब आप ही देख लो जी, मतलब कि कितनी की नौकरी, कितना के है जी, कुछ ही नहीं है नी जी। तो मतलब एक मजबूरी होगी जी, अनु कहता नहीं बोले बूते हुए जावां, स्किनी जावां। पर देखो जी, जिन्ना पता नहीं जी अपने घर का, वो ना पता जी, वो जान वाले ना पता जी, वो किस तरह जा रहा। जुकर मान ले 20-25 लाख रुपया आप विदेश जान में लाओ हो और फिर ओड़े तै कमाओ हो, 20-25 लाख रुपया अपने याड़े लाके बिजनेस नहीं स्टार्ट कर लो कुछ भी? देखो जी, जो न्यू सारे ही उरा बिजनेस करन लगे और इतनी तो जगह भी कड़ा करे के, के करेगा जी आदमी? अच्छा। मतलब कि खुद भी सोच ला के देखो जी, बिजनेस वास्ते इतना नहीं बंदा इकट्ठा कर पांदा जी। अब बाहर वास्ते नू देखा जी, बिजनेस डूबना जी तो बंदा बिजनेस भी डूब जाएगा उरा। मतलब बाहर, मतलब कि सब ना पता जी, भाई बाहर तो अर्निंग होनी होनी है, एक बार अगर बंदा बग गया, डूबने तो उरा बिजनेस भी डूब जाएगा जी। चलो भाई, फिलहाल डोंकी का सफर तय करके आए हैं और आपने इतनी मुसीबत देखी है, जंगल, पहाड़, सारी तो चीज तय करी है। हाँ जी। और जो बालक, जो छोरे आजकल के डोंकी के थ्रू जाना चाहवे, उनने के कहना चाहोगे आप? देखो जी, मैं नू कहना चाहूँ जी, भाई जाओ, मतलब कि मैं नू नहीं कहता भी, भाई थम ना जाओ। आहो। भी जाओ, क्योंकि जी बाहर जाना आज के टाइम में बहुत जरूरी है। अच्छा। क्योंकि जी वही बात है जी, यहाँ कुछ हो नहीं रहा, लेकिन अपने घर देख का, अपना खर्चा देख का, मतलब कि आज के टाइम में जरूरी हो गया। ठीक है। देखो जी, बाकी करां सब अपनी समझ गया जी, कई इस बात ना न्यू भी कह देंगे भी गलत, अपने देश ना छोड़ के जावां, उरा भी बहुत पीसा ये हुआ है। हाँ। जब ये बहुत पीसा होंदा नी, तो उरा लोग मतलब भीख नहीं मांगा थे। अच्छा। ठीक है नी? हाँ। भाई बाहर जाओ, पर एक तरीका हुआ, मतलब कि जिस तरह हमने गलत तरीका चुना भी, वो ना चुनो, एक सेफ तरीका भी डायरेक्ट मैक्सिको जावां, दो पीसे फालतू लगा, भाई जहाँ ते जो और पीसे हुआ, दो पीसे फालतू और एडजस्ट कर लो, और परे ते कर लो, तो भी एक नंबरी में जाओ, जितनी कोशिश होगा, एक नंबरी में डायरेक्ट मैक्सिको जाओ। ठीक। या भाई मतलब कि और ऑप्शन है भाई, छोटे मोटे देश में बग जाओ, उन तरीके ते फिर पर ना बग जाओ। तो भाई यू गलत, मतलब कि जो यू मरण मरान आला है, इससे हो सका जितना बचो। तो अर एक भाई अपना ये आज के टाइम में जी नकली एजेंट भी घणे हो रहे हैं, मतलब कि हर तीसरा बंदा न्यू कहता, "मैं एजेंट, मैं एजेंट।" हाँ, हाँ, तो भी इन नकली बंदे ते बचो, बहुत अच्छे बंदे भी हैं जी, ऐसी बात नहीं है जी, मैं न्यू कहता सारे एजेंट गलत है। अच्छी राय देवां जी, अच्छे तरीके ते भेजां, अच्छे तरीके ते सारा काम करां। आहो। बस वही बात है जी, भी करने ते पहले एक बार सोचो समझो, अर भाई दो सलाह ले लो, भाई किस तरह के हुआ, के नहीं हुआ। बाकी जाओ, बाहर जाना आज के टाइम में मेरे हिसाब से तो बहुत ज़्यादा जरूरी हो गया जी। अच्छा जी, आपने एक और बात पूछना चाहूँगी मैं, इतना सफ़र तय करया सै और इस बीच में देखो सारी भुंडी ये समस्या ही हुई है, न्यू अच्छी तो कोई बात नहीं है, लेकिन गलत तो आपने बता दिया है कि भाई इतनी इतनी मुसीबत आई है। कोई सीन इतना अच्छा भी होया है जो आप हमेशा याद रखोगे? अच्छा, बुरा तो देखो सारा ही बुरा ही था, अच्छा बता दो एक। मतलब कि जी मैं एक सीन कोई अच्छा कि भाई वो हमेशा याद रखूंगा मैं। सीन मैं अपने आपे ना बताऊं जी, मतलब 20 साल को हो गया जी। आहो। मतलब कि इतना ज्ञान, मतलब कि मैंने 20-21 साल का ना नहीं लिया था, जितना मेरे ते एक साल ना, मतलब इस कह दे सी, मेरे ते रोटी की कदर सिखा दी थी। और अगर न्यू कह दिया था, बोले, "इसमें तो न्यून ज़्यादा है, इसमें कम है।" मतलब कि उठा जी, मतलब कि रोटी की कदर सिखा दी जी, बंदे की कदर सिखा दी जी, भाई हाँ भी किस तरह क्यों हुआ जी। आज बावरा जी, मतलब कि भाई ना भाई नहीं कह करा जी, उठा जी, मतलब कि ममना एक दूसरे ना जाना भी नहीं थे जी, पराए ते पराए हुए थे जी। अच्छा। उठा मतलब कि एक इतना सीखने ना मिला जी, भी दूसरे बंदे की कदर कर कर के, कर कर भी उसकी हेल्प कर कर कितना के बेनिफिट हुआ, के नहीं हुआ। तो मतलब कि जी अच्छा किस्सा तो यूं ही है जी, मतलब कि बुरा वक्त हमें सीखने नहीं देवा। बिल्कुल। और अच्छी चीज सीखने ना देवा। बुरा वक्त कदी भी बुरा नहीं सिखांदा, बुरा वक्त हमेशा हमें अच्छी चीज सिखावा। और उसने मेरे ते बहुत कुछ सीखने ना दिया जी। मैं न्यू कहूँ, जा मेरे गेलो बुरा बनया जी, मैं लिकड़ जांदा तो आज मैं बहुत कुछ करदा। आहो। इस टाइम मतलब एक किस्म से ठाली ही हूँ जी, कुछ कर ही नहीं पा रहा। मतलब अपने घर वास्ते जो करूँगा जी, नौकरी कर लूँगा 10-12 हजार की, उससे ज़्यादा और कुछ नहीं है जी। तो वही बात है जी, लेकिन फिर भी मतलब एक मेरे ते उसना मतलब शिक्षा दी जी बहुत बड़ी, मतलब इतना ज्ञान मैंने 20-21 साल में लिया था जी, जितना मैंने साल में उठा में लेके आया जी। अच्छा। हाँ जी, के मतलब काम करो आप? इस टाइम तो मतलब कि मैं क्यों झूठ कह दूँ, मैं ठाली हूँ जी, अपना छोटी मोटी जॉब कर ला जी इधर उधर। मैंने सुना आप शायर या फिर गाने गुने भी लिखो हो? बस जी हाँ, वो छोटा मोटा अपना कर दे रहा हूँ जी, थोड़ी मोटी लिख ला, थोड़ा मोटा गा ला जी। अच्छा, गांदे तो नहीं, लिखूं शुरू ते गाओ हो या फिर उड़े एक साल के बीच में? नहीं जी, मैं उसते पहले ही, मतलब कि, हाँ, उसते पहले ही मतलब कि मेरा लिखने का शौक था जी। मैं थोड़ा छोटे मोटे अपना कोई लाइन लिख ली, गा ली जी, बस अपना ये चीज़ है जी। चलो भी, चलो एक गाना सुनेंगे। उससे पहले आपने बीच में कोई मरे होड़ भी दिखे होंगे पड़े, लाश लूश? हाँ जी, मतलब देखी थी जी एक आधी, अपना बीच में लाश देखी थी जी हमने। हाँ जी। तो बस यो मैं वो पूछना चाहूँ थी, ताकि भाई, क्योंकि मैंने सुनी है कि भाई इसे इसे जावा ना, बहुत सारे लोग मरे होए देखे है। हाँ। तो भाई, भाई गया था और स्पेशल इन सारी चीज आँखां ते देखी है, तो मैंने सोचा कि भाई एक बार पूछ लूँ। तो इब आप गाने गावा है, देखो शायर भी है यू, एक गाना सुना दे भी मर्द है, बढ़िया सा। गाना तो जी अपना इब आण आला है, मतलब कि एक, हाँ, मतलब वैसे पहले भी आ रहे जी गाने तो अपने। अच्छा। मैंने अमेरिका के ऊपर भी मतलब कि वो कर रखा है जी, अमेरिका मेरा आया था जी, मेरी फ्लाइट अमेरिका दी मुड़ी इंडिया नु आ गई है। चलो भी यो ही सुना दे फिर। मतलब अमेरिका तो आया है, छोरा अमेरिका तो आया है, तो भाई यो ही आण दे। ओ फ्लाइट अमेरिका दी मुड़ इंडिया नु आ गई आ, की दस्सां यारो मेरा किल्ला खा गई आ। ओ लख 24 लाए सी जद सुपने सजाए सी, सिद्धा ना कम बणया धक्के जंगलां च खाए सी। सोच्या सी यूएसए नी, सोच्या सी यूएसए नी, ओ डिपोर्ट लवा गई ऐ। ओ फ्लाइट अमेरिका दी मुड़ इंडिया नु आ गई ऐ, की दस्सां यारो मेरा किल्ला खा गई ऐ। मतलब वाओ, बढ़िया है। यू इब्बे लिखा है के? नहीं जी, मतलब गाना मेरा वो वीडियो में आ रखा है जी, मैंने मतलब कि यू गाना तैयार करके डाल रखा है जी अपना। अच्छा, इस ते पहले तैयार कर दिया था जो अमेरिका जान ते? ना, अमेरिका ते आका करया जी मैंने। आका करया है, यानी वो सारा बयां कर दिया। हाँ जी, मतलब कि और भी पैरे हैं जी, और भी है जी, मतलब अगर कोई भाई ने पसंद आवा, किसी ने पसंद आवा, तो अपना यूट्यूब पर मेरा अपना वो भी है जी, चैनल बना रखा है मैंने। क्या नाम है आपके चैनल का? अमीगो म्यूजिक के नाम ते है जी। हाँ, अमीगो का मतलब स्पेनिश वर्ड है जी, स्पेनिश वहीं ते लिया है, ठा के हम भी वर्ड। अच्छा। अमीगो का मतलब वो जी दोस्त। अच्छा। हाँ, अभी तो उसमें अमीगो मतलब जी दोस्त, तो मैंने बना जी दोस्तों का म्यूजिक। तो उसमें जी मैंने किस तरह गया था, किस तरह मतलब कि फिर आगे रहा, किस तरह मैं अपनी माँ बहन ने याद करूँ था, मतलब कि किस तरह किया था, तो मैंने हर एक शायरी के तरीके ते बना के उसमें वीडियो बना रखी है जी। तो मतलब यूट्यूब पर अगर साहिल मथाणा लिख देंगे तो जी साहिल मथाणा के नाम ते मेरा सारा कुछ वीडियो, गाना सब आ जा जी। चलो जी, बाकी आप रोए तो बहुत होंगे ओड़े, है ना? बस जी, मतलब इतना रोए हैं जी, मतलब आंखां भी न्यू कह पाणी के चीज हो, आंखां ना पाणी कभी नहीं बेरा है। ज्यूकर मान ले थोड़ी हाण पहले आप बता रहे थे ना कि भाई याद करे मने बहन, भाई, माँ बाप। तो मतलब कि सभी याद आवा जी, मतलब कि हम कंबल में पड़ पड़ के जी, तो आधा एक घंटा सुबह सुबह रोए जाते थे जी। हाँ। वही बताऊं जी, मतलब कि कोई मेरे गेल आला रोण लग गया जी, मैं उन्हें चुप करा द्यूं था। ओ मतलब कि जी मैं रोण लग जूं था, मन्ने चुप करा था जी। त्योहार बारां में याद आया करा थी जी, क्यों झूठ कह दा, मतलब एक तो बाहर लिकड़ के जी वीडियो कॉल में कर ली, फोन कर ली, तो चो जी, मतलब चल कोई नहीं। लेकिन एक जेल के अंदर पड़े रहो जी, मतलब कि नया साल हो गया, कोई चीज होगी जी, तो मतलब आंखां में ने पाणी आ ही जावा था जी, मतलब कि एक दूसरे ने चुप कराओ थे, हैं? बस जी, हाँ जी, मतलब कि दोस्त तो उठा एक किस्म ते, मतलब माँ थे जी, वो मेरी माँ, मैं उसकी माँ। हाँ। मतलब कि दोस्त थे जी, उठा जो भी कुछ थे जी, ना वही परिवार का हिस्सा थे जी, म्हारा सारा कुछ वही थे जी, मतलब। ज्यूकर मान लिया आज के टाइम में भाई भाई का नहीं होंदा, लेकिन ओड़ा इतनी दूर जाकर ना उस हालात में किसे दूसरा प्रांत का, किसे दूसरे देश का जमा खुद सगा माँ बाप बन जाए, है ना? हाँ जी, सगा माँ बाप बन जाए, मतलब कि जी एक दूसरे ते हेल्प करनी, छोटी ते मोटी चीज, कोई खाणे में, पीणे में जी, किसी भी चीज में जी, मतलब कि, तो मतलब कि ओठा, मतलब वही बात करे जी, मतलब कि या चीज मेरे ते सीखने ना मिली है, अभी बंदे की कदर करनी जरूरी है जी, मतलब कि कोई छोटो हो, कोई बड़ो हो, क्यों यही चीज हमने लेकर जानी है जी, और कुछ नहीं जी। चलो जी, आप शायर भी हो, एक दो शायरी भी आण दो फिर। शायरी एक तो जी। शायरी शायद मेरे ख्याल ते आपने पहले भी सुना रखी है, वो शायरी सुना दो और एक अलग सी शायरी सुना दो। बस जी, शायरी शूरी तो मतलब याद नहीं, मैंने भी मतलब थोड़ा सा किस जो कोई याद हो छोटी मोटी ही। बस जी, एक मतलब इतनी ही बात कहूँ जी के इतनी कोनी आसान रहे जितनी एजेंटा ने बना रखी, कि इतनी कोनी आसान रहे जितनी एजेंटा ने बना रखी, और डोंकी की बात उनने पूछियो, रे जिना ला रखी, रे जिना ला रखी। मतलब कि अपना न्यू है जी, न्यू कहता जी एजेंट, वो बस डोंकी की बात उनने पूछो ना जिना ला रखी। बिल्कुल जी, बिल्कुल। हाँ जी, मतलब अपना ये हुआ। क्या कहना चाहोगे लास्ट में? बस जी, लास्ट में मैं पहले तो आप दोनों का धन्यवाद करूँ जी, भी मेरे तक आए, मेरी बात, मेरी दिल की सुनी और भाई आगे और तक पहुँचाओगे। बिल्कुल। तो भाई सबसे बड़ी बात ये है कि भाई इसना नेगेटिव पॉइंट में नहीं लेकर जाओ, भी मैं किसी ना भड़का रहा हूँ या भी मैं किसी ना जाण ते रोक रहा हूँ, या मतलब मैं न्यू नहीं कहता भी मेरे प्रति थम वा दिखाओ भी मतलब कि हो गया। बस मैं भाई यूँ कहूँ, बाहर जाओ, भाई एक तरीका हुआ, मतलब कि किसी के गलत हत्थे ना चढ़ो, मतलब कि गलत हत्थे ना चढ़ जाओ किसी के। भी मतलब कि हम, मतलब कि गलत हत्थे चढ़ जा बहुत बार, भी एक नंबर ही तरीका। अगर किसी ने भाई कोई चीज़ पूछनी हो, भी उठा किस तरह के हुआ, के नहीं हो, बीच रास्ते में कुछ भी, तो भाई अपना इंस्टाग्राम पर भी हूँ मैं साहिल मथाणा के नाम ते, अपना कदी पूछ लो, हम किसी ते कोई जवाब नहीं देंदे। किसी भाई ने कोई चीज़ पूछनी हो, कुछ हो भी, जरूर पूछियो। चलो जी, बहुत बहुत धन्यवाद। तो साहिल भाई आया है, देखो, डोंकी का सफ़र तय करके ना, बहुत डरावना सफ़र होया करे। मन्ने तो जब सुण्या सुण्या था कि भाई यू यू होया करे डरावना सफ़र, ओड़े नू मर जाया करे, आया नहीं करदे वापस, किसी किस्मत होया करे वो ए पहुँच पाया करे। लेकिन जब मन्ने खुद बेरा लग गया कि भाई अपना खुद हरियाणा का एक छोरा है, वो सफ़र तय कर कर अपना आ गया है, तो भी मेरा भी नू होया कि भाई पूछ के आवां, देखो वाकया उसते कुकर के घटना घटी, के के ओड़े होया। 1-1.5 साल का सफर तय करया है और इनकी पूरी बात तो हमने सुनी है, शुरू तै लास्ट लगी इन्होंने पूरा वाकया अपना बताया है कि भाई क्यूकर क्यूकर रहे हैं, खाए पिए, एक कमरे में रोए, ऐसे हांसण का तो सवाल ही नहीं पैदा होंदा। और इनकी पूरी बात सुनकर ना थारा के कुछ कहना है तो मन्ने कमेंट में बता दियो, और इस वीडियो ने जितना हो सके उतनी शेयर जरूर कर दियो, क्योंकि अगर कोई मान ले गलत रास्ते पर जांदा हो इस लाइन पे, वो इस वीडियो ने सुनने के बाद थोड़ा बहुत संभल जावे, थोड़ा बहुत यू हो जावे कि भाई हाँ, जाऊँ तो मैं एक नंबर में जाऊँ, दो नंबर में ना जाऊँ। फिलहाल देखो, इनकी जो राय थी इन्होंने रख दी है, और थारी जो राय है ताम हमने कमेंट में जरूर बता दियो, ठीक से नी? मैं फिर मिलूंगी तामने किसी और वीडियो के लिए, किसी और मुद्दे के लिए। तब तक के लिए मन्ने दे दो इजाजत। राम राम।